7 जनवरी 2010 उल्ला एंगा गे पुरखर गही गढ़े अड्डा रोहतास टोड़ंग कुद्दा गे मोका ख़क्खरा। अड्डन कुद्दा अरा डहरेन फड़िया गे टोड़ंग मइता ओन्टे कोहाँ पद्दा नागा टुली ता भइयोस साईं गोरखनाथ तिर्कीस मुद्हा नंजस। साईं गोरखनाथ तिर्कीस आ गहबर ता ओतख़ा एमे गूटी बचका कुँड़ुख़स तलदस। कुदना गोट नू एंग्है संगे केरका साईं मंगल जॉर्ज मिंज, साईं रविंद्र मिंज, साईं विनोद टोप्पो, साईं सुरेंद्र मुकुल कुजूर, साईं सुबोध आइन, सायंग फ्लोरा खालखो, अरा नागा टुली ता कॉलेज बचकू जोंख़स साईं अमर तिर्कीस रहचर। गोट्टा उल्ला कुद्दका ख़ोख़ा गहबर अरा रोहतास गढ़ी पैत नू जुक्की बग्गे कत्था अख़आ गे मोका ख़क्खरा। भैरू उल्ला रोहतास गढ़े नाको तरा कुदते अड्डन फिथाबअते बेड़ा चइल केरा। कुँड़ुख़ राजी कोड़आ गे नाख अजगड़ दिदरी घाट रई। घाट अग्गी नू बली हूँ रई, मुदा बली अंगलबट्टा रई। मना ओंगी कुल्लो नू पखना गही बली रहचा। टोड़ंग मइय्याँ कूटी कूटी पखना गही अजगड़ दरिया पचरी कमचका रई। पचरी अग्गी नू नूखरआ की कन्ना इंजा गे सन्नी सन्नी भुरकी हूँ रई। इन्ना ता उल्ला नू अड्डा अड्डा ता पचरी धसकी किरकी रई। नाख घाट दिम रोहतास गढ़े कुँड़ुख़ राजी कोर्रा गही मूली डहरे रहचा होता। अबड़ा नाख घाट नू लंगहा घाट उर्मिन ती बग्गे दिरदिरी रई। घाट अग्गी तुले एरा ख़ने किय्या सोंग सोंग गड्डी ईतरी। मइय्याँ ती एरा ख़ने किय्या ता अड्डो मेक्खो सन्नी सन्नी ईतरी। नूब घाट गही कोरना बली पचरी गही डिप्पा टिंगा नू चूचकी रई। मुदा लंगहा घाट गही बली ख़ेख़ेल गड्डी नू नूखुरकी रई। अरा पचरी तुले डबरकी रई। बली गही बई ती घाट एत्ता गे फोफर ओरे मंजकी रई, अरा घाट मझी गूटी किरकी रई। इन्ना ता उल्ला नू फोफर धसरा केरा, अरा फोफर गही फोकड़ो उट्टुरा केरा। नागा टुली ता कुँड़ुख़र बअनर का दोक्खर लंगहा घाट तिम अरगियर अरा रोहतास गढ़ेन बेला नंजर। लंगहा घाट ती अरगानी कुचप्पो कोड़ा तरा जोग गेच्छा हाड़ी ओन्टे सन्नी एकन झरिया रई। झरिया नू अम्म ननअम काला लगी। आ झरियन सावन सोध बअनर। असला कुँड़ुख़र तेंगनर का कुँड़ुख़ मुख फौज गही मुही मुझनन दोक्खर आ झरिया नुम फिथाबाचका रहचर।